बली बली बाबा भूतनाथ की घर से शादी जल्दी हो आशीष दी भोले बाबा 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 दी आशीष बाबा भूखल बा कुंवारी दोनों बेला कर सावन के समारी हे बाबा दी आशीष बाबा भूखल बा कुंवारी दोनों बेला कर सावन के समारी कि जल ढारे दकारतिया अरजी हो कि आशीष दी भोले बाबा लाभर से शादी जल्दी हो आशीष दी भोले बाबा लाभर से शादी जल्दी हो आशीष दी भोले बाबा बाबा शंकर भगवान की शादी जल्दी हो मांगता मनौती भोले तोहारे दुआरी गेरुआ कलार साड़ी कांवर ले पैभारी ए हो मांगता मनौती भोले तोहारे दुआरी गेरुआ कलार साड़ी कांवर ले पैभारी कांवर ले पैभारी दर्शन करे आइब जबर और मर्जी होई कि आशीष दी भोले बाबा लाभर से शादी जल्दी हो आशीष दी भोले बाबा लाभर से शादी जल्दी हो आशीष दी भोले बाबा बाबा हर हर महादेव शादी जल्दी हो भांग धतूरा साथे दूधव चढ़ाइब अपने सजनवा साथे दर्शन करे आइब भांग धतूरा साथे दूधव चढ़ाइब अपने सजनवा साथे दर्शन करे आइब बाकी दूसरा से हमारा एलर्जी होई कि आशीष दी भोले बाबा लाभर से शादी जल्दी हो